आदिवासी महिला को राष्ट्रपति पद का उम्मीदवार बनाया। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू कांग्रेस पार्टी की घृणा का केंद्र बनी। कांग्रेस के पुरुष नेताओं ने द्रौपदी मुर्मू को कठपुतली कहा। देश की राष्ट्रपति को राष्ट्रपत्नी कहकर संबोधित कर उनका अपमान किया। अधीर रंजन चौधरी ने द्रौपदी मुर्मू जी का अपमान वापस नहीं लिया। आदिवासी विरोधी कांग्रेस, महिला विरोधी कांग्रेस, माफी मांगो इस देश से, माफी मांगो सोनिया गांधी आदिवासियों से, माफी मांगो औरतों से, माफी मांगो गरीब से। ᱟᱥᱟᱢ ᱯᱷᱳᱠᱟᱥ ᱥᱟᱱᱛᱟᱞᱤ ᱱᱤᱭᱩᱡᱽ ᱯᱟᱦᱴᱟ ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱟᱱᱟᱨ ᱯᱟᱨᱞᱤᱭᱟᱢᱮᱱᱴ ᱜᱮ ᱟᱹᱰᱤ ᱜᱚᱨᱢᱟ ᱜᱚᱨᱢᱤ ᱯᱟᱨᱚᱢᱮᱱᱟ᱾ ᱥᱨᱤᱢᱚᱛᱤ ᱥᱢᱨᱤᱛᱤ ᱤᱨᱟᱱᱤ, Minister, Women and Child Development ᱫᱚ ᱠᱚᱝᱜᱨᱮᱥ ᱱᱮᱛᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱥᱳᱱᱤᱭᱟ ᱜᱟᱱᱫᱷᱤ ᱦᱚᱸ ᱫᱤᱥᱚᱢ ᱦᱚᱲ ᱴᱷᱮᱱ ᱤᱠᱟᱹ ᱠᱷᱚᱡᱚᱜ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱟᱭᱟ ᱢᱮᱱᱛᱮᱭ ᱢᱮᱱ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱛᱤᱦᱤᱧ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱯᱷᱩᱨᱜᱟᱹᱞ 75 ᱥᱮᱨᱢᱟ ᱦᱩᱭ ᱯᱟᱨᱚᱢᱮᱱᱟ, ᱛᱤᱥ ᱜᱟᱱ ᱦᱚᱸ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱩᱞ ᱨᱮᱱ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱯᱨᱮᱥᱤᱰᱮᱱᱴ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱱᱤᱭᱟᱹ ᱵᱟᱨ ᱜᱮ ᱯᱩᱭᱞᱩ ᱢᱤᱫ ᱴᱨᱟᱭᱵᱟᱞ ᱜᱚᱜᱚ ᱦᱚᱲ ᱢᱟᱹᱱ ᱫᱨᱚᱯᱚᱫᱤ ᱢᱩᱨᱢᱩ ᱫᱟᱹᱭ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱯᱨᱮᱥᱤᱰᱮᱱᱴ ᱮ ᱦᱩᱭ ᱮᱱᱟ᱾ ᱚᱱᱟᱛᱮ ᱠᱚᱝᱜᱨᱮᱥ ᱱᱮᱛᱟ ᱠᱚᱣᱟᱜ ᱢᱮᱫ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱨᱚᱠᱚᱲ ᱟᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱢᱩᱨᱢᱩ ᱫᱟᱹᱭ ᱠᱟᱴᱯᱩᱛᱞᱟᱹ ᱠᱟᱱᱟᱭ ᱢᱮᱱᱛᱮ ᱦᱚᱸᱠᱚ ᱢᱮᱱ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱠᱚᱝᱜᱨᱮᱥ ᱱᱮᱛᱟ ᱟᱫᱷᱤᱨ ᱨᱚᱧᱡᱚᱱ ᱪᱳᱣᱫᱷᱩᱨᱤ ᱫᱚ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱜᱮ ᱚᱯᱚᱢᱟᱱ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱨᱟᱥᱴᱨᱚᱯᱚᱛᱤ, ᱨᱟᱥᱴᱨᱚᱯᱚᱛᱱᱤ ᱢᱮᱱᱛᱮ ᱢᱮᱱ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ जा रहे थे तो जाने नहीं दिया गया था। नहीं दिया गया, आज भी जाने का कोशिश करेंगे। हिंदुस्तान की राष्ट्रपति जी सबके लिए है, राष्ट्रपति जी नहीं, राष्ट्रपत्नी जी, हिंदुस्तान की राष्ट्रपत्नी जी सबके लिए है, हमारे लिए क्यों नहीं? हमारा बात रखने के लिए चाहते हैं। राष्ट्रपति के लिए राष्ट्रपति शब्द का इस्तेमाल करना बेहतर रहेगा, अधीर दा। ᱚᱱᱟᱛᱮ ᱞᱳᱠᱥᱚᱵᱷᱟ, ᱨᱟᱡᱽᱡᱚᱥᱚᱵᱷᱟ ᱵᱟᱱᱟᱨ ᱯᱟᱨᱞᱤᱭᱟᱢᱮᱱᱴ ᱨᱮᱜᱮ ᱠᱚᱝᱜᱨᱮᱥ ᱱᱮᱛᱟ ᱠᱚᱫᱚ ᱠᱚ ᱨᱚᱲ ᱥᱤᱲᱤᱡ ᱦᱚᱪᱚᱭᱮᱱᱟ᱾ अध्यक्ष जी, आज इस सदन में कांग्रेस के एक ऐसा नेता विराजमान हैं, जिन्होंने राष्ट्र के सर्वोच्च संवैधानिक पद पर विराजित द्रौपदी मुर्मू जी का सदन के नेता होने के नाते सड़क पर जाकर अपमान किया। इस राष्ट्र का ये गौरव है कि आदरणीय नरेंद्र भाई मोदी ने 75 साल की आजादी में पहली बार एक गरीब आदिवासी महिला को राष्ट्रपति पद का उम्मीदवार बनाया। राष्ट्रपति पद का उम्मीदवार बनते ही द्रौपदी मुर्मू कांग्रेस पार्टी की घृणा का केंद्र बनी। कांग्रेस के पुरुष नेताओं ने द्रौपदी मुर्मू को कठपुतली कहा। कांग्रेस के घृणित कार्य करने वाले पुरुष नेताओं ने द्रौपदी को अमंगल का प्रतीक कहा। और कल कांग्रेस के नेता सदन ने देश की राष्ट्रपति को राष्ट्रपत्नी कहकर संबोधित कर उनका अपमान किया। कांग्रेस पार्टी आदिवासी महिला का ये सम्मान पचा नहीं पा रही। कांग्रेस पार्टी गरीब परिवार की बेटी देश की राष्ट्रपति बने, इसको पचा नहीं पा रही। कांग्रेस पार्टी के उस नेता को अपने उस कृत्य पर एक पत्रकार ने टोकते हुए कहा कि आप देश की महामहिम राष्ट्रपति का अपमान कर रहे हैं, लेकिन तब भी अधीर रंजन चौधरी ने द्रौपदी मुर्मू जी का अपमान वापस नहीं लिया। आदिवासी विरोधी कांग्रेस, महिला विरोधी कांग्रेस, गरीब विरोधी कांग्रेस अब Supreme Commander of Armed Forces का भी अपमान करती है। मैं आज इस सदन में कांग्रेस की मुखिया विराजमान है, उनसे पूछना चाहती हूँ, you sanctioned the humiliation of Droupadi Murmu. You sanctioned the humiliation of the tribal legacy of this country. Sonia ji sanctioned the humiliation of a woman in the highest constitutional post. Sonia ji sanctioned the humiliation of a poor woman who ascends to the highest office in this country. You sanctioned the insult of every Indian citizen. You, through your male Congress workers and leaders, have continued to demean the office of the President of India. Apologize to the nation. माफी मांगो इस देश से, माफी मांगो सोनिया गांधी आदिवासियों से, माफी मांगो औरतों से, माफी मांगो गरीब से, माफी मांगो और शर्म करो। जिस औरत ने पंचायत से लेकर पार्लियामेंट तक सम्मान के साथ इस देश की सेवा की, तुम्हारे पुरुष नेता सड़क पर उसका अपमान करते हैं। माफी मांगो सोनिया गांधी इस देश से, इस देश के आदिवासियों से, इस देश के गरीबों से, इस देश की औरतों से माफी मांगो। देश की राष्ट्रपति को इस प्रकार से अपमानित करना नेता सदन द्वारा, अध्यक्ष महोदय, मूल्य विहीन, संस्कार विहीन राजनीति का प्रतीक है। सड़क पर और संसद पर माफी। ᱟᱥᱟᱢ ᱯᱷᱳᱠᱟᱥ᱾